जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे आज के हमर खेती खार वाले ब्लॉग, विलेज ब्लॉग में। और आज हमन आहन थरहा डाले ला, थरहा डाले में देख खातू वातू छितई हे, तो सब बूता चलत हावे। और मौसम अलकहा बिगड़ गे संगवारी हो, अलकहा भयंकर टाइप के बाजा बाजी असन बाजत हे। और काला गोठिया आज बिहने के नहाए नहीं हन, एकदम बिहने के सुबेरे सूत उठ के ही बूता में हमन भिड़े रहे हन, आप देख सकत हो। और ये देख खातू वातू छितई चलते छे लगा सब चीज। और महूँ ह स्प्रिंकलर चालू करहूँ, इसे करके लमात रहूँ पाइप ला, सब बचे हे। अउ धान पान एवं सब सामग्री मन ला छिता गे हे, केवल फाइनल बचे, फाइनल टच हे। ओकर बाद घर कोती पलायन करबो हमन ह। अउ पता नहीं, बादर भगवान ह कति जन पानी गिरा दिथे, हमन तो गिर कहत हन, काबर कि हमन ला तहान पानी पलोन नहीं लगे, बने हो जाही। त देखथन संगवारी हो, पानी गिरथे कि नहीं गिरे तेला। अउ मैं ह बैक कैमरा से वीडियो बनात हूँ, कैसे दिखत हे मैं खुद नहीं जानों। अउ मोला आए बर बिकट मजा आथे ये वाले कैमरा में वीडियो बनाए में, फिर फंसा पड़ता है। तो तुमन हा थरहा मरहा डाल दे, नहीं डाले तो बताहू कमेंट करके। अउ हमन तो ये साल सलग 3 साल ले यही धान बहुत बोए रहेन, का बोलथे मासरी धान, त ये साल ढेरिया के हाइब्रिड धान लगा हन, मतलब अभी थरहा डालत हन हाइब्रिड के। का हरे ओकर नाम घलो अंग्रेजी नाम हरे संगवारी हो, अउ सब झन जानथो कि मोर से अंग्रेजी बोलई हा जमबे नहीं करे, त मैं अंग्रेजी ज़्यादा बोले नहीं धरो। और खास नहीं आए, ज़्यादा पढ़े लिखे नहीं हूँ, एकर सेती। और भयंकर टाइप के हवा तूफान चलत हे, जेकर आवाज़ तुहर बैकग्राउंड में आते होही आप मन के बीच में। फिलहाल तो खातू मातू छीते बूता कंप्लीट हो गए हे। अब हमन हा अभी पानी चालू करके तो चेक करके देखो, ऐसे करके सोचे रहे हूँ। फिर कल बिहनिया से पानी पलोय चालू कर, लेकिन एक हम बने पलो दे तो का कहा दे, और नहाए घलो नहीं होता कहा देख के लगा थे आज। और दाढ़ी वाढ़ी मन घलो कहा बाढ़ के संगवारी एक आदमी सैलून वाले कर जाए लगी बनाए बर स्पेशल टाइप के। और एकदम बादल गरजत हे, तुम्हर डहर कब के पानी वानी गिरत तेल बताहू कमेंट करके। हमर डहन तो अभी उद्घाटन नहीं होए। हाँ, हाँ, दरवाजा ल बंद करना है, काबर कि इही डहन ले गरू गाय मन खुसर जाथे संगवारी हो। और ये दो वाले खंभा ला मैं अउ जतिन मिल के गड़ियाए हवन, काबर कि एकर बहुत जन भूलका हो गे रिहिसे। अउ कांटा फटे फांदे वांदे हवन, सब ठीक ठाक लगत हे आज डोली ह। अब खेती खार के दिन आ गे हे, त खेती खार में अच्छा भुलाए लगथे गा, काबर कि जब तक खेती खार के बुता नहीं भुलाबे, तब तक खेती के बुता नहीं हो सके। और एक खसमाड़ू हा, ये दे, ये ह खसमाड़ू के तर के हा, इतना आमा खा हे, अब भी अउ आमा खाइसे, जैसे हवा करे चालू होए, तैसे ह, मैं आमा बिने जाहूँ, आमा बिने जाहूँ करके बोलत हे, काबर कि हमर आमा ह अभी झरे नहीं हे, अभी तक फरेच हे, अपने गचका के फरे हे, ऐसे भी फरे हे, दबा के फरेच हावे हे। त एक आध दिन हमन खाबो आमा वामा। अउ बताओ संगवारी, सब बने बने हो नहीं तुमन ह? हाल चाल बढ़िया? तुमन थरहा मरहा डाल रहे हो, नहीं डाल रहे हो? का का धान के डालत बताहू गा? काबर कि अभी मोर ये धान तो लगभग 4.5 एकड़ हे। ये देखे, ये देखे, लाइव देखे हो, ये बाहर क्रिकेट का खतरा टाइप के गर्जित हे, सुने हो? मजा एकदम खतरा टाइप के मजा। और हमन खुदे के हाथ में गिरे आज इसी के। तो फिलहाल तो हमन हवन डोली में, और डोली में चलत हे हमर मन के का कथे, ये के बुता, जम्मो सामग्री ला गिराए विराए हवा हन, एहे ला, धान ला। अब चालू करबो स्प्रिंकलर ला और चेक करके हम देखबो। मोला तो नहीं लगत हे कि लाइन के, काबर कि लाइन गोल भी हो सकत हे, काबर मौसम एकदम खराब हे संगवारी। हाँ, पानी के ठंडा लगी तो मोर तो नहाहूँ, नहाए बर। मैं हा ऐसे नहीं कहा था, नहीं नहाऊँ, ठीक है, नहाऊँ। काबर कि दिन भर हो गए खातू मातू ये तो डोहरई होते चले, तो क्रांचन टाइप के लगा थे, टाइप के। तब बिल्कुल नहा के जाहूँ। और ये धान देख सकत हो, ये बढ़िया से बूता काम चलत हावे हे। ये देखो, चले, ज्यादा नीचे रेंगना है रे। चल, निकल, धान दब। अउ लगही का खातू? हो गए? ओ। हाँ, तो भ्राता श्री जी घलो भिड़े हवे। हैं? जा चपक के आबे। तो एक घांव ट्राई करके देखथन संगवारी हो, पानी कइसे निकलथे, का हे तेला। संगवारी हो, एदे थरहा डाले के बूता चलत हे हमर मन के, अउ थरहा डाले बाद धान सीते, ओकर बाद खातू बिगरा हन, ओकर बाद एदे खातू सीते चलत हे। अउ ये खातू का कथे, डीपी कथे तइसने हावे, हावे। अउ हावे हे, अउ मैं ह ती स्प्रिंकलर लमा डरे हूँ, एदे अउ लमाहूँ अभी फिलहाल। अउ आज के मौसम एकदम करांजन टाइप के हो गए संगवारी हो, अभी एकदम फुल पानी वानी गिरे का शंका हावे हे, आशंका हावे हे। अउ काला गोठिया डहर पे भयंकर टाइप के मौसम ह करिया गे हे, अउ कभी भी पानी वानी गिर सकत हे। जय सिया राम। तेकर ले त आधा हमर एदे हे दांव डरे हे, फॉल्ट सप्लाई देखलात हे। अउ कोचकत होत होते नहीं है। पता नहीं कतेक ले का होए ते समझ नहीं आत हे। टिचिक टिचिक कचल कचल नहीं होत हे। अब लग गे पियास, हमन हो गए हदास। तोर खाना खा के आना हे, ओकर बाद ना ये पूरा का कथे, ये पेड़ ला पेलना हे ला, ये वाले पेड़ ला। नहीं पेल सकबे। वो कइसे नहीं पेल सकबे? पूरा पेला जाही। एक गोल्लर रहत ना, जेन पेल डार। वो कइसे नहीं पेलन सकबे रे? ओ, ना, ना। आराम से पेल डारबे। त ये दे संगवारी हो, हमर थरहा जाग गे हे दे, बढ़िया से झक झक ले, मतलब भक भक ले जाग गे हे। वो हमन हा अभी फिलहाल रूंधत हन एदे। त रूंधे बर एदे काली खंभा काटे रहेन, तेला हमन आज बसका हन। जे जे मन शॉर्ट वीडियो नहीं देखे हो, ते मन बिल्कुल जाके देखू, अउ शॉर्ट वीडियो लाइक करू, सब्सक्राइब करू चैनल ला हमर। निवेदन हे भाई तुमन से, काबर कि वीडियो देख देख के भगा जाथो तुमन ह, कुछुच नहीं करो, तो बिल्कुल वीडियो देखे करो। ये हमारा थरहा जाग गया है। का धान के तेल बताओ, तुहर में हिम्मत हे, जेकर में हिम्मत हे ते बताओ मोला, का धान के हरे तेला।